अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by एसएस फिल्म्स मोतिहारी। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। मोट चाहे पाती एक मानो देती भगवान रोज ठोके खातिर हे बरहुआ गे हे बरहुआ गे मोट चाहे पाती एक मानो देती भगवान रोज ठोके खातिर देती भगवान रोज ठोके खातिर मानो ये को देती भगवान मानो ये को देती भगवान रोज ठोके खातिर कह देला मनवा हो बेला जो बनवा हो कह देला मनवा हो बेला जो बनवा हो पढ़ते न लड़की कोनो देखली सपना हो अपने से ये मर्जी होता लॉस हो रतिया में अब जम बजा के जो सब तरफ के रही जिंदगी करिया बस बरहुआ गे मोट चाहे पातिर एक मानो देती भगवान रोज ठोके खातिर मानो ये को देती भगवान रोज ठोके खातिर ठोके खातिर सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। सुनली कहानी मोर करिले हाथ जोड़ सुनली कहानी मोर करिले हाथ जोड़ बड़ बच्चा बानी होके अखिया गिरावेलो रतन रहतने सब देखे हो गुना देवाल में होल करे लेके हो सुमा सवर पर रोज नया नया माल के लेवेला चुमा और जी हे बरहुआ गे बरहुआ गे मोट चाहे पातिर एक मालो देती भगवान रोज ठोके खातिर मानो ये को देती भगवान रोज ठोके खातिर। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।